ददा, पिछले महीना डेढ़ पाव शक्कर लाय रहेंव, वो सिरा गे। तेल, आय? अरे, 6 महीना पहिली 2 किलो तेल मंगाय रहेंव, यहू सिरा गे। यहाँ कोई खर्चा हे का? का करूं भगवान डौकी? समोसा 3 दिन पहिली लाय रहेंव, खैर एला पूछ लूं, रखे जरूर होही। 2 रुपया के धनिया, एला 1 महीना होगे मंगाय, ये भी सिरा गे। मैं मर जाहूं भगवान, मोर लुटिया डूब जाही। ए डौकी, आ तो, इती आ तो, इती आ तो। का हो गे? काबर चिल्लात हस? अरे इती आ, चिल्ला मत। ये बता, 6 महीना पहिली 2 किलो शक्कर लाय रहेंव, अतेक जल्दी कइसे सिरा गे? ए बताओ, ते कब लाय रहे शक्कर ला? 6 महीना पहिली लाय रहेंव। 6 महीना पहिली शक्कर लाय रहे, ठीक हे? हाँ। अउ चाय के घांव पीथस? के घांव पीथों? दिन भर में जब आबे तब चाय, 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 मैं हलाकान हो जाथों तोर चाय के मारे। चल छोड़, अब ये बता, 4 महीना पहिली ये तेल लाय रहेंव 2 किलो, वो भी सिरा गे तेल ह। तेल पीथस का वो? हाँ, मैं तो नहाथों तेल में। मत नहाय कर, साबुन सोडा खर्चा होथे। ते काबर कंजूस नहीं के, एक ठन साबुन अभी तक ला के नहीं दे हस, हाँ? पथरा म घस घस के नहा के दिन के दिन करिया होवत हों मैं हा। चिल्ला मत, चिल्ला मत, धीर लगा के बात कर, पड़ोसी मन सुनही त काय कही? सुनन दे ना, सुनही त डर पड़े का? अब ये बता, मिर्ची, 2 रुपया के मिर्ची 15 दिन पहिली लाय रहेंव, वो मिर्ची तक सिरा गे। मिर्ची चुच्चुर लगथे ते सिरा गे, डौकी डौका आदमी हे ना वो, बता। अरे दादा, त मिर्चा ह सुखा गे रहिसे, हाँ। गलात रहिसे, त मैं हा दू तीन ठन ला फेंक परे हों। ला तो समोसा ला तो। कहाँ हे समोसा वो? वो तो खराब हो गे, त मैं कुकुर ला डाल देंव। अरे दादा रे, अतेक बड़े नुकसान। मोला देते, मैं खा ले रहितेंव। मत रे कंजूस, तो कंजूस के मारे मोर जी हलाकान, तोर मारे अब एक ठन मोर लइका नहीं आथे। छट्ठी कराबो, पूजा कराबो, बाबरा ला खवाबो, यार दोस्त ला बुलाबो। अरे कंजूसी के हद होथे, वो हद होथे। अरे चुप ना, एकदम चिल्लाबे तभे जानही। मोर जी हलाकान हो गे हे। अरे उल्टा सीधा ते बात मत करे कर, काय बात हे तेला फरिया फरिया के बोले कर। का बात हे, वो तोला कब के बोलत हों, आज तोर पता हे? हाँ। मैं हा सुबह कन बाहरत रहूं कुरिया ल नहीं, हाँ, हाँ। त छिपकली मोर लुगड़ा म गिर गे। अरे। कतना बड़े बता भला दुर्घटना होत रहिसे। वो धोखा से गिर गिस होही, खैर छिपकली के बात हे। अउ ओकर संग जानत हस? हाँ। वो दूध कुकुर वाले दूध, काली वाले दूध के वो। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। चाय बनाबो करके। हाँ, हाँ, हाँ। ओला उबाले बर रखे रहेंव। हाँ। वो ह गैस सुद्धा गिर गे, वो अपने आप गिर गे। देखे, वो भी कतना बड़े दुर्घटना होइसे। अब ये घटना एक दू ठन छिटपुट घटना हो जाथे, चल इतिक बात ला छोड़। अरे वो मैं तोला एकर कन कहा, एक कन महाराज कन चल देतेस, पूजा पाठ करवा देतेस। हमर घर अतका बड़े घर, हमर दुआर, अउ खाए बर हमर एक झन पीला भी नहीं हे वो, त पूजा पाठ करवा लेतेस, शनि ला टोरवा लेतेस, हाँ? त का फोकट में टूटही? पैसा कौड़ी लगही, तेला ते जानथस रे डौकी। अरे कुछ पैसा नहीं लगे वो, 2-4 रुपया लगही। वाह, त 2-4 रुपया ही कर, फरे हे झाड़ में, अइसे हलाहूं, गिर जही, तहन मोर शनि गिरह टोरवा के आ जाहूं। तो घर में वहाँ 2-2 कुंटल ते धान ला भर के रखे हस, सोना चांदी भर के रखे हस, मरबे तेमा लेबे। अरे चिल्ला मत भाई, ले चिल्ला मत। अब कहत हस ना, त तोरो बात ला रख लेथों, ले एला धर, मैं पंडित कर ले आ जाथों, शनि गिरह। अउ लोग लइका के बारे में भी पूछ लेबे, आय? ओला ले ना, वो बता दिही महाराज ह, अब कोशिश कर लूं, पूछ के देखूं। जा, बने जाबे, बता देथों। हाँ, हाँ, अब सुन तो। वो 15 दिन पहिली भूंजी लाय रहेंव नी, त भूंजी ल बना देबे आज। हाँ, ले मैं बना दूं, ले जा। हाँ, मैं आथों पंडित कर ले, हाँ? हाँ, ले जा। हाँ। चल यार, मंदिर तो आए बर आ गे हों, कहीं शनि गिरह तोड़वा, छोड़ ना, पैसा कौड़ी लगही। चल, कोशिश तो कर लेथों, अब आई गे हों, तोड़वाई लूं कि किथों, फेर मन तो नहीं करत हे। ले, अब चल ना, अब देखे जाही, लेकिन इच्छा नहीं होत हे जाए के। चल, चली देथों। जय जगदीश हरे मैया, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, भक्त जनों के संकट क्षण में दूर करे मैया, जय जगदीश हरे। ओम नमः शिवाय। पाँव परत हूँ महाराज। वो का हे ना, हाँ। एक ठन समस्या लेके आए रहेंव महाराज। कइसे का? ओ घर तरफ थोड़ बहुत प्रॉब्लम आ गे हे त। हाँ, हाँ। ओ शनि गिरह उरह तो महूँ के। हाँ, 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 हल हो जाही। ले रहन दे, एक आध दिन आहूँ त तोड़वा लूँ। अरे नहीं, हाँ, फोकट में टोर देगा त पैसा कौड़ी दे पर ही डरा था इसका। हाँ, हाँ, कुछ नहीं लगा। पैसा कौड़ी नहीं लगे? हाँ, हाँ, नहीं लगे, नहीं लगे। देख भाई, फंसाबे उसाबे झन। हाँ, हाँ, ओ, खौहा पंडित झन समझता है। ले, ले, बाद में आ जाहूँ, एक आध दिन आ जाहूँ। अरे, बाद में कहाँ जाही, पछताए पर जाही। ऐसे? हाँ। नहीं लगे ना पैसा लगे, कौड़ी? हाँ, तोर सारी समस्या के समाधान कर दूंगा, बैठ, बैठ। ले भाई, इच्छा नहीं होत हे फेर। ए दादा। ले, तोड़। हाँ, ध्यान लगाबे, हैं? हाँ, ध्यान। ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गाय नमः, शांति, शांति। ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गाय नमः, शांति, शांति। हो गे बाबू, तोर पूरा गिरहा कट गे। गिरहा कट गे? हाँ, हाँ, कट गे। शनि गिरहा टूट गे? एकदम टूट गे। ले, मैं जात हूँ। या। आए। मैं जाबे, अब दान दक्षिणा कोन देही मोर दक्षिणा ला? फेर वही पहले तुहे नहीं बता रहे थे महाराज। दक्षिणा तो लगही ते का, तोर सो का तोर जय जात ना मांगत हो। ते बोले पैसा कौड़ी कहीं नहीं लगे इसकी के, नहीं फिर भाई। तो दक्षिणा ह लगही ते का। तो ऐसा नहीं गिरहा वापस कर ले। हाँ, तोला ढोल ढोल से, ढोल ढोल से दुनिया में शोर उड़त हे, साले कंजूस कस लगथे। अरे ज्यादा नहीं लगा, 101 रुपया देच ला पड़ी भाई तोला। अरे, पैसा मांगे तो का? काय, काय के? 101 रुपया दे पर। देख महाराज, मैं ओतना काम नहीं कर सकूं। अब ले कहा धस नहीं, हाँ। दान दक्षिणा तो 1 रुपया दे दूं। ये 1 रुपया कहीं आय रे? हाँ? 1 रुपया कहीं पैसा साले? अरे, अब भाई, जैसे शक्ति वैसे भक्ति भाई। अब 1 रुपया ले दे दूं कि कहा तो ना मैं, वो अभी नहीं दे, आगू पाछू दे लूं। एक काम करते हैं। हाँ। 51 रुपया दे दे। का के है? 51 रुपया। नहीं महाराज, तोर पाँव हाथ परत हूँ महाराज। अब मैं कहाँ फंस गया भगवान? कतना के है? 51 रुपया। अब ले महाराज, सब चीज ला छोड़ भाई, ले मैं 2 रुपया दे के प्रयास करूँ। ये साले दुकान में चॉकलेट बर गए थे ना, 1 रुपया, 2 रुपया, ये कहीं बात है रे? नहीं, नहीं भैया, मोर चीज ला बता दे तो, 2 रुपया दे के प्रयास करूँ। देख तै कोनो मत बताबे। नहीं, काकरो करे बात ला लीक नहीं करो। अच्छा, तोला 21 रुपया तो देच ला पड़े। ते का किथस महाराज? 21 रुपया किथस? 21 रुपया। नहीं, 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 नहीं जम सकत हे महाराज। ये वापस कर ले तो शनि गिरह अउ रिही तेल भर दे। ये कहीं आए साले, दे दे, फेर ले ले। कतना कहा थस? 21 रुपया। अब सब चीज ला छोड़ महाराज, इतिक बात ला छोड़, उतिक बात ला छोड़। 11 रुपया दे दूं, वो अभी नहीं, साल भर के अंतर्गत दे दूं 11 रुपया। अरे ज्यादा नहीं तो 11 रुपया ला एक एक रुपया करके दे दूं, अब 11 रुपया दे दूं महाराज। अरे ज्यादा चीज निकाले नहीं। अब वो अभी नहीं, ते घर टहना जाबे ना, त एक एक रुपया करके ऐसे करके 11 महीना में छोड़ दूं महाराज। एक काम कर। हाँ। 11 रुपया कहा था ना? हाँ। चल मैं 11 में तोड़ दूं, फिर कोनो बताबे झन। नहीं, नहीं। फिर अभी से दे रे भाई। अब उधार बाढ़ी नहीं बनेगा दान दक्षिणा के। अब ते काबर टेंशन लेथस महाराज? अभी का है ना, मैं पैसा धरे नहीं हूँ, अचानक मंदिर देखे हूँ, आप मतलब पढ़त ना, तो चल भाई देखा का जो कि आ गया, घर टहन आ जाबे ना। तुरंत दे नहीं, साले मैं सराप देहां। हाँ? हाँ? सराप देहां साले से, पैसा नहीं देबे से 11 रुपया। सराप देबे? फालतू समझे तो महाराज, डिस्पोजल पानी तक रखथस इंचे। या। त तिही सराप दे दे महाराज, कभू नहीं जानत रहे। सराप नहीं रे। हाँ? सराप देहां तो साले मरी जाबे। अरे, अरे, वैसे झन कर। अब सब बात ला छोड़ महाराज, घर टहन आ जाबे, नहीं देव कुछ नहीं का। काकरो पैसा ला आज तक के मैं खाई पिए नहीं हूँ। घर टहन आ जाबे, त मैं तोला 11 रुपया ला एक एक रुपया करके दे दूँ। तो ते आधे घंटा 15 मिनट में जुगाड़ कर। आय? आधे घंटा 15 मिनट में, ज्यादा समय नहीं दो। ले ना, घर टहन आ जाबे, घर टहन आ जाबे, ठीक है? अच्छा, ठीक है, मैं आता हूँ। ले जा तो महाराज। चल, ठीक है, ठीक है। आप रख महाराज। खुश रहा बाबू, खुश रहा। महाराज, एकरो छुए लगी महाराज। अरे, तो मन के बात है बाबा। ले अब कहा तू, वहाँ पर तू। ले, जा तो महाराज, आय, आ जाबे घर डहर। हाँ, मैं आते हँव आधा घंटा के बाद। कहाँ नइ हस का? सुन तो। सुन ना। आगे सो। हाँ, ले देख के गिरहा ह टूटिस। टूट गे ना? थोड़ा हल्का महसूस होवत हे ना? तोला मैं पूछथों त हल्का महसूस लगत हे, नइ लगत हे कहिके। सपना ल देखत हँव त बने तो लगत हे, हल्का हल्का दिखत हस। हाँ, लेकिन फिर वही हे, पैसा कौड़ी बहुत खर्चा आ गे हे। कतका पैसा बोलिस ओ? अब का एक ठन ल कहिथस, ले दे के खैर नगदी त नइ दे हँव। हाँ। 11 रुपया होगे, पूरा खर्चा होगे साले। 11 रुपया? दिमाग के काम नइ करत हे मोर। त सुन ना तो, तोर जेब ले 11 रुपया निकल गे वो। त महूँ कोई अइसन आदमी थोड़े हँव, ते मैं सट ले 11 रुपया ल दे दूँ, महूँ अकलमंद हँव। हाँ। बने चमका डरे हे घर ला रे। पिछले बार आए हँव ते गेट नइ लगे रहिस, बढ़िया गेट वेट लगवा डरे हे। आवत गा ढोल ढोल मंडल। ए ढोल ढोल मंडल। आवत गो। अरे कोनो नइ हे का जी? ए, जा तो देख तो दरवाजा ल खटखटात हे। मैं जाऊँ? जा ना, जा ना, जा ना, जा। ता तोरो चाल में आगी मुतिस। या, नइ हे का कोनो रे भाई? ए ढोल ढोल मंडल। ए महाराज, पाँव पर। खुश रहा नोनी, खुश रहा, खुश रहा। कइसे आना होइस आप मन के? वो ढोल ढोल मंडल हा गिरहा टोरवाए रहिस। हाँ, भेजे ना मैं यही। हाँ, त 11 रुपया देहूँ कहे रहिस। हाँ, हाँ। त ओकरे बर आए हँव नोनी। अइसे का? हाँ। त एक कर रुको तो, मैं दाल चढ़ाऊँ, देख। हाँ, हाँ, देखा, देखा। सुनो, आय? महाराज आए हे, हाँ। अउ अपन 11 रुपया मांगत हे, जा दे देबे, जा। अरे, महाराज हे? हाँ। अरे, अतिक जल्दी आ गे? सुन ना, सुन ना। काय? जा, महाराज ला बोल देबे, अभी तो घरे में नइ आहे कहि देबे। कइसे झूठ बोलवाथस? अरे, घर में हवस ओ। अरे, यही तो अकल के बात हे। जा, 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 बोल देबे। अरे, जा ना। जा, जा, जा। नइ आहे कहि देबे, घर में नइ आहे। जय जोहार संगवारी हो, आप मन ला वीडियो में आगू बढ़े से पहली बताना चाहत हूँ एक ट्रस्टेड ब्रांड के बारे में, जेकर नाम हे लोटस 365, जेकर ब्रांड एम्बेसडर हे काजल अग्रवाल, नवाजुद्दीन सिद्दीकी और उर्वशी रौतेला। ये बहुत पुराना गेमिंग कंपनी हे जो भारत में 2015 ले सक्रिय हवय अउ क्रिकेट, टेनिस, फुटबॉल के हमेशा अपडेट देवत रहिथे। ये मा 1000 लाइव गेम खेल सकत हव आप मन हा, एक्साइटिंग रिवार्ड जीत सकत हव। ये प्लेटफॉर्म में बेहतरीन ऑफर हे, प्रमोशन हे और साथ एक से बढ़ के एक ग्राहक सहायता हे। आप मन काखर इंतजार करत हव? खेलव अउ जीतव iPhone 13, royal Enfield, Samsung Galaxy A22 ultra जइसे रोमांचक उपहार के साथ आप मन बोनस के भी फायदा उठा सकत हव। गेम खेलव अउ जीतव उपहार, Samsung Galaxy A22 ultra, iPhone 13 अउ रॉयल एनफील्ड जइसे अनेक उपहार अउ बोनस के लाभ उठाव, फायदा उठाव। पंडित महाराज, हाँ। वो तो घर में नहीं है। या, त एक काम करते नोनी। का काम? अब महूँ बहुत दूर ले रेंगत रेंगत आए हँव, अब मोला भूख लागत हे, थोड़ा पान प्रसाद मिल जातिस त अच्छा रहिस हे। देखते रात के इनके एको ठा रोटी होही त चाय में खा लेतेंव उहू ला। अइसे? हाँ। एक कर रुको, सीटी बाजत हे हाँ, मोर। देखा, देखा। ए, बोलिस वो? सुन ना वो। ओए। ओ महाराज हा कहाथे। हाँ। एकाध कन भात होही दे दे बेटी। हाँ। खा के मैं हा तो रस्ता ल देखहूँ कहाथे, घर के तीर में बैठहूँ कहाथे। अरे, मैं तो अउ करजा में बूड़ जाहूँ मैं। एक कन भात गरम गरम रांधे तो दे दों का वो? अरे नहीं, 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 अउ खर्चा हो जाही। अइसे कहि देबे ओला, महाराज ला। हाँ। ओकर तबीयत बहुत जोर से खराब हे कहि देबे। के घर झूठ बोलवाबे वो, घर में रहे के बावजूद भी। अरे समझत कर कही बात ला, जा बोल देबे, उठ तो तबीयत खराब हे बोल देबे, जा, जा, जा। महाराज, ओकर तो एकदम तबीयत खराब हो गे हे। या, तभीचे घर में नहीं हे कहत रहे, त कति ले आगे वो, हम दुआरी में खड़े हन। ओ ना, ओती पिछवाड़ा डहन हमर अउ नहीं हे घर, कोलकी डहन। हाँ, हाँ। उल्टी रहिस हे, मैं नहीं देख पाएँव महाराज, एकदम तबीयत के मारे कांखत हाबे। या, त मैं तो सबके दवाई जानथँव, मरे ल जिया दे हँव, जिंदा ल मार दे हँव, त अइसना बहुत बड़े बड़े जानथँव। अइसे का? हाँ, त? पंडित के हाँ, साथ चल तो देखी, हाँ। तुमन जाहू? हाँ, हाँ, चल तो देखी। एक कर रुको ना। तबीयत खराब हे ते। तुँहर बैठे के लिए मैं आसन बना हाँ, देख, देख। ये मन बहाना ऊपर बहाना मारथे, तइसे लागथे मोला। साले डौकी घलक ज्यादा चालाक लगथे ढोल ढोल ले। अरे मैं ह अइसना छोड़ने वाला पंडित नो हंव। मैं एक एक ठो हिसाब ले लूहूं। एमन ऐसे सोचत होही कि बहाना मार के पंडित ला भगवा ना। अरे मैं भागने वाला नो हंव, समझ गे? मैं लेके छोड़हूं। कहाँ जाहा तुमन मोर ले बच के? सुनो। ओए। ओला मैं बोले हंव। हाँ। ओकर तबीयत खराब हो गे हे। हाँ, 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 हाँ। तो मैं, हाँ, तबीयत खराब हे तो मैं देख दूं, मैं बेद हरों कहात हे, बीमारी मारी सब ठीक करथों कहात हे, अब कैसे करों? ये दादा, मोर तो लुटिया डूब जाही भगवान। ये जतना सोना चांदी धन दौलत सकेले हंव, ये सब फो ले जाही का रे? देख, ऐसे सुन ना, सुन ना। एक ठो मोर बात ल समझ ले। ते वो महाराज ला जाके ते ये बोल देबे, वो मर गे कहिके। तोला शरम नहीं लगे? 11 रुपया के लिए मैं तोला मार डालूं? अरे, अरे, मैं कहात हंव तेला करबे नहीं करस, फिर मोर दिमाग खराब हो जाही। दे दे ना वो 11 रुपया के लिए, ते काबर मरत हस वो? अरे नहीं, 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 ऐसे नहीं बोले। चुंदी मुंदी ऐसे फरिया ले, रोहनू, रोहनू सकल ला कर ले अउ मर गे कहिके बहाना कर देबे। अरे बोल तो सही। नहीं तो 11 रुपया दे दे ना अरे वो। नहीं, कहे तो दे, चल। रोनी सूरत बना लेबे मुंह के, एकदम रोय गाय असन गोठिया देबे। चल तो जा, जा, जा। भगवान, मैं साले हताश खा गया। का होई, का होई? ए दादा, काय होगे? काय होगे नोनी? काय होगे? कैसे फूट गे महाराज। काय होगे? काय होगे? काय होगे नोनी? ओहो। हमर घर के रेंग दिस। ए, कति रेंग दिस वो? मर गे महाराज। ए हाँ। अरे वो तो बने रहिस रे भाई, वो दिन देखे ते, कैसे होगे वो? मोर जोड़ी मोला छोड़ के चल दिस। अरे, ढोल ढोल मर गे कैसे का? अब तुमन अपन पैसा ला भुला जाव महाराज। बड़ा परेशानी हे रे भाई। ले ना महाराज, अब तुमन अपन पैसा ला भुला जाव, मैं माई लोग निकाल दूं। सही मर गे नोनी? हाँ महाराज, मैं अकेला मैं का करूँ महाराज? अउ तोर कोनो नहीं हे लोग लइका वो? कोनो नहीं हे महाराज। ओहो। अरे सुना गो, गांव वाले मन गा, ढोल ढोल मर गे, आवा गा, दौड़ा गा, दौड़ा गा। अरे दौड़ा गा, गांव वाले मन आवा गो। आवा गा, आवा गा, आवा गा। आवा गा, ढोल ढोल मर गे, आवा गा, आवा गा, आवा गा। आवा गा, आवा गा, देखा गा, देखा गा। मर गे ना, ढोल ढोल मर गे कहिथे गा, चला गा, चला गा। देखा, देखा, देखा रे भाई। अरे मर गे कहिथे रे भाई, देखा, देखा। अचानक वाला बने रहिस, बताई नहीं। क्या दे हम बेटा तोला रे, कैसे मर गे बेटा? अरे सुना तो, पूरा गांव वाले मन आके तो मर गे करके। अरे दे दे, अभी भी दे दे, वो 11 रुपया अभी भी तो मौका हवे। अरे चुप, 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 चुप। ये गांव वाले मन सब सकला गे हे। अरे सबो सकला गे, सब लकड़ी उकड़ी लाय जावत हे। मान जाव, अभी भी मान जाव। अरे नहीं, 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 नहीं। तब कैसे करबे? ए, चुपचाप रह। ये कहाँ खटोली उटोली बनाए, खटिया मटिया अरे कहीं? सबो बना दे, ते काज करबो, मोला डर, ओ दावत नहीं से लगा दे सब। अरे चुप, चुप, अरे खटोली उटोली बना के जल्दी से मसवा दे, फिर मैं पैसा वाला नहीं देंव। अरे। पैसा नहीं देंव। अरे अभी कुरिया म जाके सो। कुरिया म जाके सो। सुन वो, पूरा गांव वाले मन आत हो, अभी भी मौका हे वो, मान जाव, दे दे 11 रुपया ला, बात खतम हो जाही। गांव वाले मन सब आ गे। अरे वो देख, सब अंदर घुसत हावे वो। नहीं, नहीं, नहीं। हरामखोरी तो 11 रुपया पैसा का फोकट क्या है? तो 11 रुपया के मारबे? अरे हाव, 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 हाव। चल मैं मर, पैसा तो देंव नहीं। वो दे सब अंदर आ गे। सुनो, वो सब अंदर आ गे। अंदर आ गे? हाँ ना वो। ले दीदी, का होगे ढोल भैया, का होगे? का होगे? का होगे? का होगे? ये दादा, नहीं हे बेटा, एला खटिया म झन रख बेटा। जल्दी उतार दे बेटा। चला, चला भाई, चला, चला। नहीं हे। नहीं हे नहीं हे, बेटा। ये नहीं हे गा। नहीं हे गा। सियान होके मैं सब जानथों बेटा। चला, चला, लेगा भाई। चला, धरा। धरा तो नीचे में हे करी, चला। चला तैयारी हाँ करा। भैया, अरे, हाँ, चला, ट्रैक्टर धर भाई, चला, हाँ, हाँ, लेके जाए, हाँ भैया, हाँ, हाँ। चला, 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 ट्रैक्टर। हाँ, हाँ। देखा भाई, बांस उस आए के कती का, ओला नान दो, कका दोला का। जावा, जावा, बांस। तो ले जा भाई, दोला एक झन केरा पत्ता पर जावा। मान जाना, वो 11 रुपया दे देना, वो काबर 11 रुपया के लिए मरत हस, वो कोई बड़ी बात नहीं, मान जाना जी। और मुंह टेढ़ा मत करना, वो मान जाना वो। मौसा, लावा रे, ओए, हाँ, हाँ, हाँ। ले, धर। लावा। धर। चला, चला, ले, बेरा मत करा। चला, चला, लेगा, लेगा। चल दे। लावा रे भैया। ले, भैया, जल्दी से। चला, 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 लेगा, जल्दी चला गा। हाँ, हाँ, हाँ। चला, चला। चला, चला, चला भाई, जल्दी लेट मत करा। लावा गा, ट्रैक्टर उधर बंधा के गा। लावा, लावा। जा, अतके दिन बर आ रहे गौटिया। चला, चला। जावा, जावा, जावा। चला, उठावा, ट्रैक्टर में डाला, चला, चला। चला, लावा भाई, लावा, लावा। चला, चला, चला। चला, चला, धरा भाई, चला। चला, चला। अरे मत लेगो गा, मोर आदमी बने, मत लेगो ना गा। अरे जवान पति मर गे के सदमा हो गे बिचारी गा। वो जिंदा हे गा, काबर फंसवा दो गा। सदमा हो गे दादा। शांत हो रे, कम से कम शांत। अरे वो बने हे गा, वो बने, बने जी। अरे जवइया कोनो नहीं रोक सके, शांत रह, शांत रह। चला, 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 चला। चला, लाई, वो कहाँ हे, लावा? शांत हो, दाई। अरे बने जिंदा हे, मत लेगो ना। सदमा हो गे गा। चल, आरती उरती ले ला। अरे मैं नहीं लूँ आरती, मोर आदमी जिंदा हे, दाई मोला काबर आरती देवा। आरती ले ला, आरती ले ला। मैं नहीं करूँ, नहीं करूँ। अरे सुन ना नोनी, अरे जतका दिन बर आए, ओतके दिन बर ले ला, चल। आई बने, दाई मैं काबर आरती लूँ, चल, आरती ले ला। चला, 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 सामने चला, सामने, सामने। आरती ले ला नोनी। आई मैं आरती नहीं लूँ, मोर आदमी जियत हे, दाई आरती ले ला, आरती ले ला। चला, ले ला। हाँ, मैं नहीं लूँ आरती, आरती नहीं लूँ। ले ले नोनी, अरे जतके दिन बर आए, ओतके दिन भर बर। ले आरती ले ला नोनी। अरे कैसे करबे? अरे मैं नहीं लूँ ना गा। ले आरती ले ला, ले आरती ले ले नोनी, आरती, आरती बने। ले ले। अरे ओतके दिन बर के, चला, लेगा, लेगा, चला, हो गया, चला। चला, चला, लेगा, लेगा, चला, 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 चला। राम राम सत्य है। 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 राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। सबके यही गत्य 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 है। राम नाम सत्य है। गत्य है। सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। सबके यही गत्य है। राम नाम सत्य है। सबके यही गत्य है। राम नाम सत्य है। गत्य है। राम नाम सत्य है। सबके यही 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 गत्य है। मढ़ावा, मढ़ावा बाबू, मढ़ावा, मढ़ावा। मढ़ावा देख के, देख, मढ़ावा बाबू, हाँ। मढ़ावा बाबू। मढ़ा दो, मोकला कांटा मढ़ावा। मढ़ावा। वाह, धीरे, धीरे से मढ़ावा। चला, लावा, लावा। चला लेके देख आराम से बाबू, हैं? दिल लगा के लेगा। क्या? देख के, देख के आराम लगा के, दिल लगा के, दिल लगा के, हैं? दिल लगा के। बढ़िया आराम से दिल लगा के, हाँ, ऐसे, हाँ। देख, ओती पैर वैर ह कती हवा हे, बरोबर में, हाँ, हैं? देख ले ओती, हाँ, बरोबर कर दे, हाँ, बरोबर ऐसे, हाँ। किधर कर देवा? मुँह ला ओती डहर करे है ना? हाँ, ले, ठीक है, ठीक है, हाँ, हाँ। चल, ठीक है। सात भांवर कर दिन नारायण भैया। नहीं, पांच भांवर लगथे, तीने भांवर में चल जाही। पांच? हाँ, कहाँ पांच भांवर घुमा? तीने कर दिन ता। तीने कर दे। चल, ठीक, हाँ। दू हो गए नारायण भैया। गिनत रही जरा भाई। हाँ, हाँ, एक भांवर अउ कर दे। एक भांवर अउ। हाँ, चला दे। हाँ। ये दिही हरे तीसरा, ये हाथ नोमल तहा। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। हाँ। ये तीन भांवर। अभी भी ले रख दे बाबूजी, दे दे 11 रुपया ला, साले टेटकस कस असन भुंजा जाबे, का मतलब होही? दे दे 11 रुपया ला। नहीं ये साले हरे, जलाव रे, चला रे, जलावा रे, आवा रे। चला रे भाई। चला, आगी भी ढीला रे भाई। लावा, डाला ऊपर में। हाँ, बरोबर है। डाला, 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 बरोबर। बरोबर होवा भाई, नहीं तो आधा जरही, आधा नहीं जरही। हाँ, हाँ। हाँ। ये तो हो गए बरोबर। ले, ले, चल, ठीक। हो गए, हो जाए, हो जाए। हो जाए, अतका में भुंजा जाही का? ए, छेना मुड़ डहर ज्यादा रख, मुड़ी जरूरी। हाँ, हाँ। अउ देखा, बढ़िया बरोबर ओती जमे हे ना सब हा। हाँ, हाँ, सब। हाँ, देख रे भाई, फिर ऐसे, फिर बाद में परेशानी नहीं होना चाहिए, ठीक है ना? ये भुंजा जाही, अतका नहीं लगे, कम साले। हो जाएगा, नारायण भैया। भुंजा जाही।